करी गोलिया पिस्टल कारवा हो भरल बा घरे आ दुआरवा हो बाबा विश्वकर्मा राउर मोहिमा पार हो तोहरे कृपा रही अब की ले हम पार हो गाड़ी एक संगे पूजम नई की हथियार हो आज ट्रैक्टर बिया हो काहे तोरो के बाबा सोच छोट हन नइखे हो 18 चौके बाबा 18 चौके बाबा आज ट्रैक्टर बिया हो काल तोरो के बाबा सोच छोट हन नइखे हो 18 चौके बाबा केहू पूजे सिस्टम मशीन औरी हथियार हो तोहरे कृपा रही अब ले हम ठार हो गाड़ी एक संगे पूजम नई की हथियार हो मन तो स्वामी तप हो ध्यान दे दिए बाबा बिजनेस बड़हन करस हो ए सके दिए बाबा मन तो स्वामी तप हो ध्यान दे दिए बाबा बिजनेस बड़हन करस हो ए सके दिए बाबा।